अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मायावा जो मेज़बान मेराज हबीब। पंजाब जे वॾे वज़ीर जी चूंड जे लाइ हिन वक़्तु हुकूमत ऐं अपोज़िशन जूं कोशिशूं जारी आहिनि। PTI खे ताज़ी कामयाबी मिलण खां पोइ हुकूमत जे लाइ मुश्किलातुनि में इज़ाफ़ो थियो। हिन वक़्तु हुकूमत जॾहिं शदीद परेशानियुनि जो शिकार हुई त उन वक़्तु अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पारां हुकूमत खे सहारो ॾियण जी कोशिश कई वई। काल्ह वारे इजलास में इहो फ़ैसिलो कयो वियो त हुकूमत पंहिंजो मुद्दो पूरो कंदी ऐं पंजाब जो वज़ीर आला हमज़ा शहबाज़ ई रहंदो। जंहिंखां पोइ पंजाब अंदर जोड़ तोड़ जो सिलसिलो पिणु शुरू थी चुको आहे, जंहिं बाबति अॼु PTI इहो इल्ज़ाम मढ़ियो आहे त उन्हनि जे MPs खे ख़रीद करण जी कोशिश कई पई वञे। उन्हनि मां हिकु MPA तुर्की पिणु पहुची चुको आहे, जॾहिं त उन सां गॾो गॾु टिनि PTI जे MPs पारां एफिडेविट पिणु ॾिना विया आहिनि त हुननि सां राब्तो करण जी कोशिश कई वई आहे। इन सॼी सूरत हाल जो ज़िम्मेवार अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खे करार ॾिनो वियो आहे। फवाद चौधरी जो अॼु प्रेस कॉन्फ्रेंस में छा चवणु अचो? फवाद चौधरी जी ॻाल्हि ॿोल ॿुधी, जंहिं मूजिबि तारड़ वसीले ही सॼो मामिलो थिए पियो ऐं हुननि वटि इन सॼे मामले जा सबूत पिणु आहिनि। अदालतुनि सां बि राब्तो कयो वेंदो त वरी हिकु भेरो ॿीहर पंजाब अंदरि जोड़ तोड़ जो सिलसिलो हिन वक़्तु शुरू कयो वियो आहे, जंहिंजे जवाब में अता तारड़ पारां बि प्रेस कॉन्फ्रेंस कई वई। अता तारड़ जो छा चवणु अचो? अता तारड़ जी ॻाल्हि ॿोल ॿुधी, हिन वक़्तु हुकूमत अगरि पंजाब में हुकूमत खे शिकस्त थिए थी ऐं हुकूमत पंहिंजो वज़ीर आला बचाइण में नाकाम रहे थी त उन खां पोइ वफ़ाक़ में बि हुकूमत हलाइण शहबाज़ शरीफ़ जे लाइ मुश्किल नज़र अची रहियो आहे। जॾहिं त अगरि PTI खे पंजाब अंदरि नाकामी थी त उन खां पोइ इमरान ख़ान बि हिकु वॾी तहरीक हलाइण जे मोड में हिन वक़्तु नज़र अची रहियो आहे। इन सॼी सूरत हाल सां गॾो गॾु मुल्की मुआशी सूरत हाल बि हिन वक़्तु ताईं बहितर नाहे थी सघी ऐं अॼु हिकु भेरो ॿीहर डॉलर जी क़ीमत में इज़ाफ़ो थियो आहे। स्टॉक एक्सचेंज जी सूरत हाल हिन वक़्तु ताईं बहितर नाहे थी सघी ऐं साॻिए तरीक़े सां मुल्क अंदरि मुआशी सूरत हाल वधीक ख़राब थियण जो इम्कान पिणु मौजूदु आहे, जंहिं बाबति अॼु मिफ्ता इस्माइल पारां प्रेस कॉन्फ्रेंस पिणु कई वई आहे। प्रोग्राम जे हिसे में पाण ज़िक्र कंदासीं पंजाब जे चूंडुनि जे हवाले सां ऐं छा हमज़ा शहबाज़ पंहिंजी सीट बचाए सघंदो या उन में उनखे नाकामी थी, उन बाबति ॻाल्हाइण जे लाइ असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार इफ्तिखार अहमद साहब। सर अस्सलाम वालेकुम। सर बहुत शुक्रिया ज्वाइन करने के लिए। सबसे पहले ये बताइएगा, पंजाब में जो ताज़ा इलेक्शन हुए हैं और उसमें हमने देखा PTI को कामयाबी मिली है। अब पंजाब के वजीर आला के लिए जो कोशिशें हो रही हैं, आप मजमूई तौर पर किस तरह से देख रहे हैं जो इल्जामात लग रहे हैं दोनों जानिब से? पंजाब के जो इंतखाबात हुए ये वो 20 नशिस्तें थी, जिसपे 10 नशिस्तें माजी में इंडिपेंडेंट जीत कर आए थे और 10 PTI ने जीती थी। उस पर इंतखाबात हुए। 15 PTI के वापस चली गई, 5 पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज ने ली। ये तो इलेक्शन की सूरत हाल है। और जहाँ तक पंजाब में इंतखाब का अमल है चीफ मिनिस्टर के लिए, परवेज इलाही के पास वोट ज्यादा हैं, साफ ज़ाहिर है कि वही मुंतखब होंगे। सर फिर अब जो PTI आज प्रेस कॉन्फ्रेंसेस हमने देखी, फवाद चौधरी साहब ने भी ये इल्ज़ाम लगाया कि उनके MPs को ख़रीदने की कोशिश हो रही है और वही एपिसोड रिपीट किया जा रहा है जो सिंध हाउस में हुआ। इमरान खान साहब ने भी इस हवाले से ट्वीट किया था। क्या इस हवाले से कोई कोशिशें इस वक्त पंजाब के अंदर हो रही हैं? मुझे बहुत अफसोस है कि एक ऐसी शख्स जमात के साथ पाकिस्तान के लोगों का वास्ता पड़ गया है जो सच नहीं बोल सकती। अगर उनकी मर्जी की चीजें हों तो सब ठीक है। ये तो शुक्र करें कि 15 सीटें उनको मिल गई, वरना जो प्रेस कॉन्फ्रेंसेस वगैरह तैयार थी उस दिन भी 5 बजे, वो सारे पाकिस्तान के अवाम के शऊर को हिला के रख सकती थी। कौन खरीद सकता है और खरीदने का फायदा क्या होगा? ये फजूल बेमानी गुफ्तगू चल रही है, इससे अवाम का कोई तल्लुक नहीं। और 4.25 साल इन्होंने हुकूमत की, उसमें कुछ नहीं दे पाए और अब फिर ये अजीब किस्म के उलझन में लोगों को डाल रहे हैं। सर फिर बताइएगा, आप ज़ाहिर एक जो इस वक्त जो मामला सामने आ रहा है और जो इल्ज़ामात लग रहे हैं, आप समझते हैं कि इसमें परवेज इलाही साहब कामयाब हो सकेंगे? हालांकि अददी अक्सरियत से देखा जाए तो उनके पास नंबर्स मौजूद हैं, अगर नहीं होते तो फिर उसको क्या समझा जाए कि अब क्या वजूहात हो सकती हैं कि वो कामयाब नहीं हुए? मैंने आपको साफ तौर पर कहा है कि परवेज इलाही कामयाब होंगे, उनके पास अददी अक्सरियत मौजूद है, और अगर वो नहीं होते हैं तो ये बहुत ही अनहोनी बात होगी।
ٹھیک سر، اس کے ساتھ مجھے یہ بھی بتائیے گا جو اس وقت مجموعی طور پر اب صورتحال کو دیکھا جائے، ظاہر ہے ایک تو یہ الزامات ہمیں نظر آ رہے ہیں مسلم لیگ نون کے حوالے سے، اب یہ سوالات اٹھ رہے ہیں جو بیانیہ نواز شریف صاحب کا تھا، اس کے بعد شہباز شریف صاحب حکومت میں آئے، اب جو شکست ہوئی ہے اس سے بھی لنک کیا جا رہا ہے۔ کیا آپ سمجھتے ہیں کہ پنجاب کے اندر جو مسلم لیگ نون کو شکست ہوئی ہے اس کی ایک بڑی وجہ یہ بھی ہے کہ نواز شریف کا جو بیانیہ تھا اس سے ہٹ کر حکومت میں آنے کے بعد جو معاملات تھے اس لیے مسلم لیگ نون کو شکست ہوئی ہے؟ مجھے اتنی بڑی باتیں کا تو علم نہیں، مجھے اس بات کا علم ضرور ہے کہ شکست کی وجوہات مہنگائی ایک تھی، پاکستان مسلم لیگ نون کا اپنے ووٹرز کو وقت پہ الیکشن والے روز باہر نہ لانا دوسری وجہ تھی، تیسری وجہ تھی عمران خان کا فوج کے خلاف بیانیہ، اس کو بہت پذیرائی ملی۔ تو سر کیا اب پاکستانی سیاست میں آپ سمجھتے ہیں خاص طور پر پنجاب کے اندر جو اینٹی اسٹیبلشمنٹ نیریٹو ہے اس کو لوگ پسند کر رہے ہیں اور اس کی بنیاد پر ہی عمران خان کو ووٹ ملا ہے؟ میں نے آپ کو بالکل واضح الفاظ میں کہا کہ ہاں ایسا ہوا ہے۔ ٹھیک سر، تو کیا اب آپ سمجھتے ہیں کہ یہ حکومت اپنی مدت پوری کر پائے گی اور جو ظاہر پی ٹی آئی مسلسل بات کر رہی ہے الیکشن کے حوالے سے جو مطالبہ ہے وہ ان کا تسلیم نہیں ہوگا اور آسانی سے یہ حکومت اپنی مدت پوری کرے گی؟ یہ حکومت اپنی مدت پوری کرے گی یا عمران خان کا مطالبہ پورا کیا جائے گا یہ تو وقت بتائے گا۔ یہ البتہ ضرور ہوگا کہ جو کچھ ہمارے اقتصادی صورتحال ہے اور پنجاب میں عمران خان کی کامیابی کے بعد جس طریقے سے اسٹاک ایکسچینج اور ڈالر نے ریئیکٹ کیا ہے وہ آپ کے سامنے ہے، اور اگر آپ سب دوست چاہتے ہیں کہ نئے انتخابات ہوں تو صاف ظاہر ہے اس کے لیے کیئر ٹیکر سیٹ اپ لایا جائے گا، اور کیا کیئر ٹیکر سیٹ اپ کے پاس اتنی مضبوط فیصلہ کرنے کی صلاحیت ہوتی ہے کہ وہ اس بدترین اقتصادی صورتحال کا سامنا کر سکے، اور جبکہ آئی ایم ایف کا معاہدہ بھی موجود ہے۔ یہ وہ بہت سارے سوالات ہیں جو آپ دوستوں کو سمجھنے چاہیے اور ان پر بھی بات کرنی چاہیے، اس کے علاوہ کہ کون جیت رہا ہے اور کون ہار رہا ہے۔ تو سر کیا آپ سمجھتے ہیں کہ پھر اس صورتحال میں ظاہر ہے جو آپ نے ذکر کیا، آج بھی ہم نے ڈالر کی صورتحال دیکھی، اسٹاک ایکسچینج بھی کل سے جو وہاں پر بھی صورتحال نظر آ رہی ہے، اور یہ حکومت کے حوالے سے بھی سوالات اٹھ رہے ہیں جو پچھلے کچھ دنوں میں فیصلے ہوئے تھے۔ آپ کو لگ رہا ہے کہ اب جو اس وقت معاملات سامنے آ رہے ہیں اور خان صاحب پیچھے ہٹ جائیں گے اس صورتحال سے کہ یہ حکومت مدت اس لیے پوری کرے کیونکہ ملک کو اس وقت ضرورت ہے؟ خان صاحب کبھی قطعی طور پہ ایک قدم بھی پیچھے نہیں ہٹے۔ تو سر آپ کو لگ رہا ہے یہ حکومت مدت پوری کرے گی اس صورتحال میں اگر پنجاب میں بھی پرویز الہی صاحب کامیاب ہوتے ہیں تو؟ پرویز الہی کی کامیابی سے ان کو کافی تقویت حاصل ہوگی۔ یہ بڑے مزے کا سوال ہے جو آپ کبھی بھی کرنا پسند نہیں کرتے سب دوست، کہ خان صاحب جب پارلیمنٹ کو توڑ سکتے تھے اس وقت خان صاحب نے پارلیمنٹ کو کیوں نہیں توڑا جب وہ پرائم منسٹر تھے؟ اور اگر پاکستان کو نئے انتخابات کی اتنی ضرورت ہے تو وہ مارچ میں بھی اتنی ضرورت تھی جتنی آج ہم جولائی میں مطالبہ کر رہے ہیں۔ اس وقت کس قوت نے ان کو روکا ہوا تھا کہ پارلیمنٹ کو نہیں توڑنا؟ اور وہ کیوں چاہتے ہیں کہ ہر جگہ پہ انہی کی حکومت ہو، خیبر پختونخوا میں ان کی حکومت ہو، پنجاب میں ان کی حکومت ہو، سندھ میں بھی وہ بہت بڑا وار کرنے کی تیاری کر رہے ہیں، اور بلوچستان کی حکومت تو ہونے اور نہ ہونے کے برابر ہے۔ تو کبھی ان باتوں میں بھی سوچیے کہ ایسا کیوں ہو رہا ہے، اور کیا وہ ایک ایسی پارٹی جس کی 4.25 سال کی کارکردگی کسی کام کی نہیں ہے، وہ کیا کارکردگی دکھا سکتی ہے؟ سر تو ظاہر ہے اب نیریٹو خان صاحب نے لیا تھا پھر جس پر پنجاب میں کامیابی ملی ہے، آپ سمجھتے ہیں کہ اس ملک کے اندر ظاہر ڈیجیٹل میڈیا پر جو ان کی انویسٹمنٹ ہے، جو نیریٹو وہ لے کر آگے چلے تھے، یہ ان کے لیے آگے چل کر بھی فائدہ مند ثابت ہوگا اس صورتحال میں کہ اسٹیبلشمنٹ اب نیوٹرل ہے؟ کیا آپ مجھے بتانا پسند کریں گے ان کا نیریٹو کیا ہے؟ اینٹی امریکن اور مسلسل جو وہ اداروں کے حوالے سے بات کر رہے ہیں، کسی کو نہیں چھوڑ رہے، تو اس کو پذیرائی ملی ہے؟ تو پہلے تو مجھے بتائیں کہ یہ اینٹی امریکہ سینٹیمنٹ بہت زیادہ کامیاب ہو گیا۔ یہ کوئی عجیب سی بات آپ کو نہیں لگتی کہ پاکستان کے لوگ دیہاتوں میں بھی اینٹی امریکہ ہو گئے؟
سر تو پھر وجہ کیا بنی ہے خان صاحب کی کامیابی کی؟ بھائی صاحب وجہ ہے یہ ان کی اپنی نشستیں تھیں، انہوں نے اپنی نشستیں واپس لیں، نیریٹو کے اندر فرق یہ آیا، مہنگائی بہت بڑھ گئی ہے، مہنگائی لوگوں کے لیے قابل قبول نہیں ہے، اور آرمی کے خلاف جو نیریٹو انہوں نے لیا ہے، آپ کو پتہ ہے کہ جب میاں نواز شریف نے آرمی کے 2 افراد کے خلاف نیریٹو بنایا تھا تو اس کو کس حد تک پذیرائی پورے ملک میں ملی تھی. اب تو عمران صاحب پورے کے پورے ادارے کو اور اس کے ادارے کے سربراہ کو ہی بخشنے کو تیار نہیں، تو اس کی وجہ سے ایک ان کو پازیٹیو ووٹ ملا ہے. لیکن یہ نیریٹو کوئی نیریٹو عوام کی خدمت کا نہیں ہے، اس میں مہنگائی کو کم کرنا، بے روزگاری کو ختم کرنا، حالات کو بہتر کرنا، سیاسی ڈھانچے کو مضبوط کرنے کا نیریٹو نہیں ہے. اور یہ نیریٹو جو جائے گا آگے، اس نیریٹو کی کامیابی آپ نے کل دیکھ لی کہ پنجاب میں آپ بہت خوش ہیں کہ ان کا نیریٹو کامیاب ہوا. تو نیریٹو کامیاب ہونے کے بعد اس کا فائدہ اسٹاک ایکسچینج پہ ہونا چاہیے تھا، ڈالر پہ ہونا چاہیے تھا، اقتصادی معاملات پہ ہونا چاہیے تھا، وہ نہیں ہو رہا. اس کا پھر جواب کیا دیں گے آپ دوست؟ سر اب مسلم لیگ نون کی سیاست کو آپ کہاں دیکھ رہے ہیں آنے والے دنوں میں؟ ظاہر ہے اس وقت جو مسلم لیگ نون کے اندر سے یہ بات ہو رہی ہے کہ ہم تو اس وقت ہی چاہ رہے تھے کہ الیکشن میں جائیں، پر ہمارے دوستوں کی خواہش تھی کہ ہم حکومت لے لیں. آپ کو کیا لگ رہا ہے مسلم لیگ نون کی آگے کی سیاست کیا ہوگی؟ مسلم لیگ ایک پولیٹیکل پارٹی کے طور پہ فائٹ بیک کرے گی اور ڈیفینیٹلی کرے گی. ٹھیک ہے، بہت شکریہ آپ کا افتخار احمد صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. پنجاب اندر ہن وقت جیکا صورتحال نظر اچے پئی، خاص طور تے پی ٹی آئی جی کامیابی کھان پوئے ہن وقت الزامن جو سلسلو نظر اچے پیو، جے میں پی ٹی آئی یہ الزام ہنے پئی پیپلز پارٹی ہے مسلم لیگ نون تے تو ہنن جا ایم پی ایز خرید کیا پن. پڑھن حوالے سے ودیک ڳالهائينداسي تے وقت ہے کہ نیٹ بریک جو اساں سان گڏ. پروگرام میں ایک بار بیر بھلیکار بریک ہاں پان ذکر کیوں پیا پنجاب جے چونڈن جے حوالے سان جے میں پی ٹی آئی کے کامیابی ملی ہے. ان کھان پوئی پنجاب جے اندر ہن وقت جیکو معاملو ہے وڈے وزیر جی چونڈ جو جیکا تھیڑی ہے ٻن ڏينهن بعد ان جے لائے الزامن جو سلسلو جاری ہے. فواد چودھری پاران بیج پریس کانفرنس کئی وئی ان بابت پان پروگرام میں ڳالهائينداسي. اسان کي ان وقت فون لائن تے جوائن کیو ہے سینئر صحافي ऐं तजज़िया निगार عدنان عادل صاحب. سر السلام علیکم. وعلیکم السلام. عدنان صاحب بہت شکریہ پروگرام میں وقت دینے کے لیے. بتائیے گا اس وقت کیا صورتحال ہے پنجاب کے اندر؟ پی ٹی آئی آج مسلسل یہ کہتی رہی کہ ان کے ایم پی ایس کو خریدنے کی کوشش ہو رہی ہے، اور اب تک کی کیا صورتحال ہے؟ جی ابھی تک تو ایک ان کے ایم پی اے جو ہیں رحیم یار خان کا علاقہ ہے لیاقت پور، وہاں سے منتخب ہوئے تھے، وہ تحریک انصاف کے، مسعود نام ہے ان کا. وہ ان کے بارے میں کہا جا رہا ہے کہ وہ ترکی چلے گئے اور الزام یہ لگایا گیا ہے کہ انہوں نے پیسے لیے ہیں، اور اس کے جواب میں نون لیگ کے عطا طاہر نے کہا ہے کہ ایسا نہیں ہے، پیسے نہیں لیے ہیں، بلکہ وہ پہلے ہی تحریک انصاف سے مستعفی ہو چکے تھے. بہرحال یہ ایک متنازع بات ہے. اس سے پہلے تو ہم نے نہیں سنا کہ انہوں نے پارٹی چھوڑی تھی یا ان کا استعفیٰ سامنے آیا ہو. تو ابھی آصف زرداری جو ہیں وہ کل سے لاہور میں بیٹھے ہوئے ہیں اور ان پر یہ الزام لگایا جا رہا ہے کہ وہ سارے عمل کی نگرانی کر رہے ہیں اور وہ تحریک انصاف کے ارکان اسمبلی کو عطا طاہر کے ذریعے اور دوسرے لوگوں کے ذریعے آفرز کر رہے ہیں کہ وہ چودھری پرویز الہی کو ووٹ نہ دیں بلکہ حمزہ شہباز کو ووٹ دیں. وہ پیپلز پارٹی کی یہ کوشش نظر آ رہی ہے کہ کسی طرح یہاں پہ تحریک انصاف کی حکومت نہ بننے پائے. اور 3 ارکان اسمبلی ایسے ہیں تحریک انصاف کے جنہوں نے بیان حلفی دیا ہے کہ ہمیں بھی پیسوں کی آفر کی گئی تھی کہ ہم اپنی پارٹی کو چھوڑ دیں اور حمزہ شہباز کے لیے ووٹ کریں. اچھا عدنان صاحب اس میں مجھے یہ بتائیے گا، ظاہر اب جو اس وقت صورتحال سامنے آ رہی ہے، ہم نے پہلے دیکھا تھا اب جو ارکان جنہوں نے ووٹ نہیں دیا تھا پی ٹی آئی کو، حمزہ شہباز کو ووٹ دیا تھا، اس کے بعد عدالت کا ایک فیصلہ آیا اور الیکشنز ہوئے. اب ایک بار پھر سے یہ کوشش ہو رہی ہے.
تو کیا آپ کو لگتا ہے کہ اس حوالے سے کوئی عدالتی فیصلہ بھی آ سکتا ہے؟ اور اس وقت جو صورتحال بن رہی ہے اس کی بنیادی طور پر ایک یہ بات بھی مسلم لیگ نون بار بار کر رہی ہے کہ پی ٹی آئی کے لوگ یہ چاہ رہے ہیں کہ امیدوار پی ٹی آئی کا ہی ہو، اس لیے بھی یہ معاملات سامنے آ رہے ہیں۔ نہیں، ایسا ہرگز نہیں ہے، بالکل ایسی بات نہیں ہے۔ آصف زرداری جب سے یہاں آئے ہیں جوڑ توڑ شروع ہوا ہے، اور پی ٹی آئی میں اس بارے میں بالکل یکسوئی پائی جاتی ہے۔ میری جو بھی بات چیت ہوئی ہے، انہیں معلوم ہے کہ پرویز الہی کے 10 ووٹوں کے بغیر وزیر اعلیٰ منتخب نہیں ہو سکتا، اور پرویز الہی کو آصف زرداری صاحب نے بھی آفر کی، چودھری شجاعت نے بھی آفر کے ذریعے بھی آفر کی گئی، لیکن انہوں نے صاف انکار کر دیا ہے۔ اصل میں پنجاب میں اس وقت عمران خان کی لہر اتنی شدید ہے جیسے کسی زمانے میں 1970 میں ذوالفقار علی بھٹو کے حق میں تھی، بالکل وہی صورتحال اس وقت عمران خان کی ہے۔ جو نوجوان لیڈرشپ ہے کاف لیگ کی، خاص طور سے پرویز الہی کے بیٹے مونس الہی، وہ ہرگز یہ نہیں چاہتے کہ ان کی پارٹی جو ہے وہ تحریک انصاف کا ساتھ چھوڑے، اور پرویز الہی کو چیف منسٹرشپ مل رہی ہے، تو اور وہ اس بارے میں تو کوئی کنفیوژن نہیں ہے۔ اصل بات یہ ہے کہ اگر پنجاب ہاتھ سے نکل گیا تو پھر فیڈرل حکومت کی بالکل ساکھ ختم ہو جائے گی، اس کی رٹ ختم ہو جائے گی، صرف اسلام آباد تک محدود ہو جائے گی۔ تو اس لیے بھرپور کوشش ہے۔ خود نون لیگ کے اندر بہت تفریق ہے، مریم نواز کا گروپ الگ ہے، شہباز شریف کا گروپ الگ ہے، ان کے اندر بھی کشمکش چل رہی ہے، لیکن مسئلہ یہ ہے کہ آصف زرداری جو ہیں اصل پلیئر وہ ہیں، کیونکہ جو الزام لگ رہا ہے لین دین کا وہ آصف زرداری پہ لگ رہا ہے، وہ نون لیگ پہ نہیں لگ رہا ہے۔ جو بھی آفر کی جا رہی ہے وہ آصف زرداری کی طرف سے کہا جا رہا ہے کہ آ رہی ہے، تو لیکن اس کے باوجود مجھے لگتا نہیں ہے کہ جتنا شور مچ گیا ہے، اور پی ٹی آئی نے ہائی کورٹ میں بھی اپیل کر دی ہے، ریٹ کر دی ہے آج، اور سپریم کورٹ میں بھی کر دی ہے، تو ہو سکتا ہے کہ کل اس پہ سماعت بھی ہو جائے۔ اور جو کاؤنٹنگ ہم دیکھ رہے ہیں ابھی تک، اس سے مجھے لگ نہیں رہا ہے کہ تمام خرید و فروخت کی کوششوں کے باوجود یہ پی ٹی آئی کے وزیر اعلیٰ پرویز الہی کو وزیر اعلیٰ بننے سے روک سکیں گے۔ اچھا سر، تو کیا آپ کیا سمجھتے ہیں؟ ظاہر ہے ایک تو یہ جو صورتحال اس وقت پنجاب کے حوالے سے سامنے آ رہی ہے، اور اگر وہاں پر پی ٹی آئی کو کامیابی ملتی ہے، پرویز الہی صاحب پنجاب کے وزیر اعلیٰ کے طور پر وہاں پر سامنے آتے ہیں، تو کیا پھر آپ سمجھتے ہیں کہ وفاقی حکومت رہ پائے گی؟ اور اگر نہیں رہے گی تو پھر معاملات کہاں پر جا سکتے ہیں؟ ظاہر ہے اب نومبر میں ایک اہم اپوائنٹمنٹ بھی ہونی ہے، اس کا معاملہ بھی سامنے آ رہا ہے، تو آپ کو لگ رہا ہے کہ الیکشن کی کال دے سکتی ہے حکومت؟ جی، اگر پنجاب میں حکومت ختم ہوتی ہے پھر تو بہت زیادہ چانسز اسی بات کے ہیں کہ وفاقی حکومت جو ہے وہ ختم ہو جائے اور وہ اسمبلیاں توڑ کر نئے الیکشن کی طرف بڑھا جائے۔ لیکن اگر پنجاب میں پرویز الہی وزیر اعلیٰ نہیں بنتے پھر تو پیپلز پارٹی اور نون لیگ کے اتحاد کی جو حکومت بنی ہوئی ہے پی ڈی ایم کی، وہ اپنا مدت پوری کر سکتی ہے، لیکن جیسے ہی پنجاب ان کے ہاتھ سے نکلا پھر ان کے لیے زیادہ دیر ٹھہرنا مجھے تو اس کا امکان نظر نہیں آتا۔ سر پھر کیا سمجھتے ہیں آپ، پی ٹی آئی کی اسٹریٹجی کیا ہوگی؟ اگر پنجاب میں حمزہ شہباز ہی برقرار رہتے ہیں وزیر اعلیٰ، تو اس کے بعد پی ٹی آئی کیا احتجاج کی طرف آ سکتی ہے؟ پھر سے ایک لانگ مارچ یا اسلام آباد کی جانب دھرنے کی کال پی ٹی آئی دے سکتی ہے؟ دیکھیں، اگر تو کوئی بظاہر تو نمبر گیم پی ٹی آئی کے حق میں ہے اور بہت واضح ہے، اور جو خرید و فروخت کا معاملہ ہے وہ اتنا زیادہ سامنے آ گیا ہے کہ مجھے تو امکان نہیں لگتا کہ حمزہ شہباز وزیر اعلیٰ بن سکیں گے، لیکن فرض کیجئے بہت ہی کم امکان ہے، اگر ایسا ہوا تو مجھے اس بات یہی نظر آتا ہے کہ پھر عمران خان بہت شدید ایجیٹیشن کی طرف جائیں گے۔ سر اس کے ساتھ ہی یہ بھی بتائیے گا، جو اس دفعہ ہم نے صورتحال دیکھی ہے، جو مسلم لیگ نون کو شکست ہوئی ہے، اس کی آپ کو وجہ کیا نظر آتی ہے؟ کیا وہ نیریٹو ہے جو نواز شریف صاحب نے دیا تھا اس کو چھوڑنا، یہ ایک بڑی وجہ نظر آتی ہے، یا پھر جو مہنگائی کی لہر نظر آئی ہے وہ اس کے یہی وجہ بنی ہے، یا پھر عمران خان کی کمپین اچھی تھی؟ بہت سی وجوہات ہیں، ایک فیکٹر نہیں ہے۔ ایک فیکٹر یہ ہے کہ لوٹوں کو ٹکٹ ملا، لوگ لوٹوں کو برا سمجھتے ہیں۔ دوسری بات یہ ہے کہ عمران خان کی مقبولیت اس وقت عروج پہ ہے، ان کا بیانیہ زیادہ مقبول ہے، ان کے حق میں بہت تیز لہر چل رہی ہے۔ جب سے تحریک عدم اعتماد عمران خان کے خلاف آئی تھی
उनकी मकबूलियत का ग्राफ ऊपर जाना शुरू हो गया था। और तीसरी बात यह है कि आसिफ जरदारी जो हैं वो पंजाब के लोग जुल्फकार अली भुट्टो से मोहब्बत करते थे, बेनजीर भुट्टो से मोहब्बत करते थे, वो बड़े मकबूल थे, लेकिन आसिफ जरदारी से माफ कीजिएगा यहाँ लोग बहुत नफरत करते हैं और उनको करप्शन का मुतरादिफ समझा जाता है। तो आसिफ जरदारी जिस पार्टी के साथ भी मिलेंगे उसको शिकस्त लाजमी होगी, क्योंकि लोग समझते हैं कि आसिफ जरदारी जो हैं वो मुल्क की तबाही का और करप्शन और लूटमार का एक सिंबल है। ठीक, अदनान साहब, साथ ही मुझे ये भी बताइएगा, इस वक्त ज़ाहिर है कि जो मामलात हमें नज़र आ रहे हैं पंजाब के हवाले से, वफाकी हुकूमत के हवाले से, अब जो मुश्किलात हमने देखी हैं ताज़ा इलेक्शन के बाद, दूसरा एक मामला इलेक्शन कमीशन के हवाले से जो नैरेटिव इमरान खान साहब लेकर आगे चल रहे हैं, क्या उसकी एक वजह यह भी है जो बार बार मुस्लिम लीग नून भी बात कर रही है, क्योंकि फैसला आना है फॉरेन फंडिंग केस का और वो जो मामला इतने अरसे तक चला है, तो एक ये भी वजह है चीफ इलेक्शन कमिश्नर पर तनकीद करने की? चीफ इलेक्शन कमिश्नर के 8 फैसले तहरीक इंसाफ के बारे में ऐसे आए जो आला अदलिया ने मुस्तरद कर दिए, उनको रिवर्स कर दिया, तो उससे तो उनकी जानिबदारी जो है वो जाहिर हो जाती है। वो जब से आए हैं उनकी तहरीक इंसाफ के खिलाफ एक सोच और रवैया जो है वो तो खासा वाज़ेह है। और जहां तक फॉरेन फंडिंग का केस है तो वो तो ऐसा केस है कि उसमें ज्यादा से ज्यादा जुर्माना हो जाएगा किसी पार्टी को, इसके अलावा तो सारा प्रोपेगेंडा ही है। हमने तो जब भी किसी वकील से, अच्छे वकील से बात की, वो यही कहता है कि इस केस में ज्यादा से ज्यादा ये होगा कि जो फंड्स हैं जो मुतनाज़ है वो जब्त हो जाएंगे, और इसके अलावा तो कुछ भी नहीं होगा। अदनान साहब, अब जो ज़ाहिर हमने जोड़ तोड़ का एक सिलसिला माजी में देखा था और उस वक्त ये बात होती थी इस्टेब्लिशमेंट के रोल के हवाले से भी, क्या आप समझते हैं कि अब इस्टेब्लिशमेंट बाज़ाब्ता तौर पर न्यूट्रल है और इस वक्त जो न्यूट्रलिटी हमें नज़र आ रही है वो सस्टेन भी करेगी या वो सिर्फ वक्ती तौर पर ही हमें नज़र आ रही है? इस्टेब्लिशमेंट तो न्यूट्रल नहीं है। इस्टेब्लिशमेंट तो शहबाज शरीफ और आसिफ जरदारी के साथ है। इस्टेब्लिशमेंट की मुखालफत के बावजूद इमरान खान ने ये इलेक्शन जीता है, ज़िमनी इलेक्शन, क्योंकि अवाम की लहर बहुत ज्यादा है। ठीक सर, तो आगे चलकर अगर हुकूमत को सपोर्ट रहती है तो क्या आप समझते हैं फिर इमरान खान का ये बयानिया या फिर जो अर्ली इलेक्शंस की बात हो रही है उसमें कामयाबी मिलेगी? ये तो अब वक्त बताएगा, मैं कोई गैब का इल्म तो मेरे पास नहीं है, लेकिन ये कि इमरान खान की लहर जो है खैबर पख्तूनख्वा और पंजाब में बहुत ज्यादा है। इस्टेब्लिशमेंट को भी मुश्किल पेश आएगी अगर वो उनकी मुखालफत करेगी, क्योंकि अवाम जो है उसका एक गालिब हिस्सा, खास तौर से जो नई नस्ल है, जो नौजवान हैं और खवातीन हैं और लड़के हैं और जो 30-35 साल की उम्र तक के लोग हैं, उनमें इमरान खान बहुत ज्यादा मकबूल। बहुत शुक्रिया आपका अदनान आदिल साहब प्रोग्राम में वक्त देने के लिए। जेका सूरत हाल हिन वक्त पंजाब में नज़र अचे पई, उन खां पोइ हुकूमत जे लाइ मुश्किलातूं आहिनि, इल्ज़ामनि जो सिलसिलो ॿिन्ही पासे खां जारी आहे। PTI पारां इल्ज़ाम हयो वियो आहे त उन्हनि जे MPS खे ख़रीद करण जी कोशिश कई पई वञे। पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं, हिते वक़्तु थियो आहे ब्रेक जो। असां सां गॾु प्रोग्राम में एक बार ॿीहर भलीकार। हिन वक्त मुल्क अंदर सियासी बहरान वाज़ तौर ते नज़र अचे पियो, जंहिं सबबि मुआशी बहरान बि वधंदे नज़र अचे पियो। डॉलर मुसलसल वधे पियो ऐं अॼु ॿिए ॾींहुं बि डॉलर जी क़ीमत में इज़ाफ़ो ॾिसण वटां मिलियो आहे ऐं उन सां गॾोगॾु हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उहा मुल्क जे लाइ मुआशी तौर ते इंतिहाई ख़तरनाक थींदे नज़र अची रही आहे। मजमूई तौर ते हुकूमत जे अचण खां पोइ महांगाई जी हिकु लहर नज़र आई। अॼु बि मिफ्ताह इस्माइल पारां प्रेस कॉन्फ्रेंस में हुनजो ज़िक्र कयो वियो त ईंदड़ ॾींहंनि में वधीक हुननि खे महांगाई करणी पवंदी। हुनजो सबबु हिकु भेरो ॿीहर इहो ॿुधायो वियो त गुज़िरियल हुकूमत हुई। हिन वक़्तु जेका डॉलर जी मुसलसल उॾाम आहे उन बाबति पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं ऐं हुन सां गॾोगॾु जेके हुकूमत जा रखियल टारगेट्स आहिनि उन बाबति ॻाल्हाईंदासीं। जेके IMF तोड़े ॿियनि मुल्कनि खां मिलंदड़ कर्ज़ आहे उन बाबति ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे मुआशी माहिरान मोहतरम जनाब इंजीनियर MA जब्बार मेमन साहब। साईं अस्सलाम वालेकुम। जवाहर साहब ॿुधाइजो, जेका हिन वक़्तु असांखे डॉलर में मुसलसल इज़ाफ़ो नज़र अचे पियो, काल असां ॾिठोसीं डॉलर जी क़ीमत में इज़ाफ़ो ऐं उन खां पोइ अॼु बि साॻी सूरत हाल असांखे नज़र आई, इन जो बुनियादी तौर ते कारण कहिड़ो आहे?
ॾिसो अॼु इन ते जेको आहे सो थोरो तफ़सीली जेको आहे सो बहस थी मां हींअर उतां ई पियो थो अचां। फेडरेशन ऑफ पाकिस्तान चैम्बर ऑफ कॉमर्स जेका 248 मुल्क जे एसोसिएशन्स ऐं चैम्बर्स एंड कॉमर्स सॼे पाकिस्तान में पखिड़ियल गिलगित बल्तिस्तान ऐं उन खां पोइ जेको आहे सो तव्हांजे आज़ाद जम्मू कश्मीर सॼो हिकिड़ो प्राइवेट सेक्टर जी रिप्रेज़ेंटेटिव बॉडी आहे। उते अॼु इन ई मख़सूस टॉपिक ते डिस्कशन थी आहे 4 कलाक। मां हींअर उतां पियो थो अचां। जेके ॻाल्हियूं साम्हूं आयूं आहिनि उन में जेको आहे सो घणे भाङे जो इहो जेको आहे सो तजियो हो त जेको कुझु डॉलर सां थिए वेठो उन जे पोयां बुनियादी फ़लसफ़ो त आहे रिज़र्व, पर जेको हिननि 2 ॾींहंनि में जेको हर 6 कलाकनि खां पोइ 6% जेको आहे सो तब्दीली पई थी अचे, उन में बैंकुनि जी हिकिड़ी मैनिपुलेशन आहे ऐं बदनियती आहे। बैंकुनि खे जेको आहे सो न फाइनेंस मिनिस्टर उनखे कुझु कंहिं क़िस्म जी का वार्निंग पियो थो ॾिए, न सेंट्रल बैंक माना असांजी स्टेट बैंक जे सिलसिले में कंहिं क़िस्म जी को जेको आहे सो हिकिड़ी ड्यू जाइज़ इंटरफेरेंस करण लाइ तयारु कोन्हे। अॼु जे हुन जलसे में जेको आहे सो अकील करीम रेड्डी जेको आहे सो स्टॉक मार्केट जे हवाले सां जंहिंजो वॾो नालो आहे उहो बि जेको आहे सो मौजूदु हो ऐं तमामु सरकत कंदा अॻवान मौजूदु हुआ। माण्हुनि इहे बि ॻाल्हियूं कयूं जेके ॻाल्हियूं प्रैक्टिकली न हुयूं, पर अॼु वारे ॾींहं में जेके थियूं त कल्ह ऐं अॼु जे विच में 48 मिलियन डॉलर्स जी जेका आहे सा हिकिड़ो डिमांड आई त जेके एलसीज आहिनि उन जे अगेंस्ट में पेमेंट कई वञे। माना 48 मिलियन डॉलर ॿाहिरि पे विया पाकिस्तान खां। उन 48 मिलियन डॉलरनि में बैंकुनि जेको आहे सो हर 2 कलाकनि खां पोइ 6 रुपया वधाए करे माण्हुनि खे ऑफर ॾिनी ऐं उहा ऑफर 218 खां वठी शुरू थी करे 232 ताईं बि वई ऐं अॼु त जेका आहे सो आख़िरी क्लोज़िंग में 245 ताईं बि वई आहे। हाणे उन जे पोयां जेके उते जेके सरकर्दा जेके इम्पोर्टर्स आहे एक्सपोर्टर्स मौजूदु आहे उन्हनि ॿुधायो त असां जॾहिं पंहिंजा एक्सपोर्ट प्रोसीड्स वठणु वञूं था बैंकुनि में त सुबुह जो बैंक चए थी 223 रुपया वठो, वरी 2 कलाकनि खां पोइ नेगोशिएट पई थी करे असां सां, वरी चए थी 230 तव्हांखे ॾींदासीं। अहिड़ी तरह इम्पोर्टर्स बि साॻी ॻाल्हि कई ऐं आख़िर में इहो जेको आहे सो रिज़ॉल्व कयो वियो जॾहिं मुतफ़िक़ा राय इहा थी त हुकूमत खे ऐं सेंट्रल बैंक खे इहो चयो वञे त हू जेको आहे सो कंहिं तरीक़े सां मंथली जेको आहे सो हिकिड़ो रेट जेको आहे सो हिननि हालातुनि में फिक्स कनि, भले 220 हुजे 230 हुजे 210 हुजे ऐं उन में वेरिएशन जेका आहे सा 10% खां मथे उन साॻे महीने में न अचे। न त जेका गेम आहे उहा सॼी बैंकूं पियूं थियूं खेॾनि ऐं बैंकूं मार्केट मां चवनि थियूं असां पैसा पिया था हथ कयूं, पर जेकॾहिं मार्केट में एतिरा पैसा आहिनि 48 मिलियन डॉलर ऐं हुननि खे सेंट्रल बैंक न वेठी ॾिए त माना छा इन रिज़र्व में जेको बैंकुनि जो हिकिड़ो हिसो आहे उहो ग़ाइब थी वियो आहे छा? इन सां हिकिड़ी बदनियती ऐं हिकिड़ो नॉन प्रोफेशनलिज़म ऐं पैसे कमाइण जो रुझान, छाकाणि त बैंकूं आहिनि सभु प्राइवेट सवाइ नेशनल बैंक जे, माना प्राइवेटाइज़ेशन थियल बैंकूं जिन जे हवाले सां इहो तजियो कयो वियो हो त प्राइवेटाइज़ेशन थियण खां पोइ बैंकुनि जो हलणु जेको आहे वॾो प्रोफेशनल सतह ते आला हद ते पहुचंदो। पर हिननि 2-3 ॾींहंनि में जेको बैंकुनि जो जेको हाल आहे उहो मां तव्हांजे साम्हूं ॻाल्हाए वेठो। वाता उन्हनि माण्हुनि जो ॿुधियूंसीं जिन इहे वञी बैंकुनि में इहे शयूं एक्सपोर्ट ऐं इम्पोर्ट ॿई नेगोशिएट कयूं आहिनि। त हाणे इहो पॉसिबल जेको छा थी सघे थो उन सां गॾु गॾु इहा बि ॻाल्हि कई वई त कॉम्पिटिशन कमीशन ऑफ पाकिस्तान में पोएं साल शौकत तरीन हिकिड़ी कंप्लेंट कई हुई बैंकुनि जे बारे में त बैंकूं गॾिजी सॼी हिकिड़ो कार्टेल ठाहे करे पाकिस्तान में इंट्रेस्ट रेट खां वधीक टी बिल्स में जेको आहे सो रेट आणीनि था, जंहिंजे करे गवर्नमेंट मजबूर थी थिए त उहे पंहिंजे इंट्रेस्ट रेट्स खे वधाए। इहे बि ॻाल्हियूं पाकिस्तान जे ज़रा हवाले बिल्कुलु बिल्कुलु अॼु इहा शिकायत साम्हूं आई आहे जंहिंजो मां ज़िक्र बि कयो। हिन वक़्तु जेको हिकु ॿियो मामिलो साम्हूं अचे पियो जवाहर साहब, ज़ाहिर मिफ्ता जी प्रेस कॉन्फ्रेंस में इहो चयो आहे त सूरत हाल 1-1.5 महीने में नॉर्मल थी वेंदी।
हिन वक़्तु जेका पॉलिटिकल अनस्टेबिलिटी असांखे नज़र अचे पई मुल्क जे अंदरि ऐं IMF सां मुआहिदो त थी चुको आहे, रिज़र्व्स जो मामिलो आहे जंहिंजो मां ज़िक्र कयो, मुख़्तलिफ़ मुल्कनि खां बि पैसा मिलणा आहिनि, उहो असां सम्झो पिया त हिकु वॾो इम्पैक्ट पिणु पियो आहे, छो त असां ॾिठो आहे पंजाब जी सूरत हाल खां पोइ जंहिं तेज़ी सां डॉलर वधियो आहे उहो असांखे वेझे माज़ी में त एॾो तेज़ी सां वधंदे नज़र न आयो। गॾोगॾु मूंखे इहो बि ॿुधाइजो त अगरि ही अनस्टेबिलिटी वधीक सियासी तौर ते मुल्क अंदरि रहे थी त हुकूमत हूंदी न हूंदी, इलेक्शन्स थींदा या ॿियो को सेटअप ईंदो त उन सां अञा इहो मामिलो वधण जो इम्कान हिन वक़्तु नज़र अचे पियो मूंखे? ॾिसो, मां तव्हांखे शायदि पहिरें प्रोग्राम में इहो ॿुधायो हो त अॼु बि इहा यानी जेके बि सरकर्दा अॻुवान हुआ मुख़्तलिफ़ चैम्बर्स जा एसोसिएशन जा, उन्हनि इहे ॻाल्हियूं कयूं त पाकिस्तान में जेका नेशनल सिक्योरिटी आहे, क़ौमी सलामती, उहा ताबे आहे पाकिस्तान जी माशी इस्तेहकाम ऐं माशी सलामती, माशी कारकर्दगी ते। माशी कारकर्दगी कॾहिं बि दुरुस्त नथी थी सघे जेसि ताईं सियासी इस्तेहकाम न अचे। इन सियासी इस्तेहकाम जे न अचण जे करे हज़ार पॉइंट जेको आहे सो मार्केट हेठि पई थी रहे। कैपिटल मार्केट जेका आहे सा 48 अरब डॉलरनि मां 2% बि लहे त तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त जेको आहे सो इहो घटि में घटि अरबे रुपयनि जा नुक़सान थियनि था। हिकिड़ी ॿी ॻाल्हि जेका अॼु साम्हूं आई, जेका अकील करीम बि कई ऐं ॿियनि माण्हुनि बि कई, मुंहिंजो ख़्याल मां बि इहो तवजो कयो हो त अप्रैल 11 ते पाकिस्तान में जेको डॉलर रुपए जो अघु हो उहो 182 रुपया हो। जेकॾहिं असां अप्रैल ऐं मई में को फ़ैसिलो न करे सघियासीं ऐं जुलाई में अची हाणे असां जेको आहे सो हिकिड़ो पुरशिद्दत तरीक़े सां IMF जी ॻाल्हियुनि ते जेको आहे शर्त शराइत खे क़बूल करण लाइ थोरो तेज़ी ॾेखारी आहे, त कल्ह वारे ॾींहुं जॾहिं 220 रुपए ते ॻाल्हियूं पिए थियूं ऐं 182 हो उन ज़माने में, त 4500 अरब रुपया विञाए चुका आहियूं। त इहो ॿुधायो त इहे कहिड़े सियासी हुकूमत आहे जेका पाकिस्तान में 4500 अरब रुपया 11 अप्रैल खां वठी अॼोके ॾींहं ताईं विञाए चुकी आहे। कॾहिं नैब में बि एतिरा अरबे रुपए जा कॾहिं बि किसा न हलिया हूंदा। त असांजा जेके सियासी नुमाइंदा आहिनि, छा उन्हनि खे इन जो को फ़िक्र कोन्हे त हिकिड़ो अप्रैल खां वठी जुलाई ताईं 4500 रुपया असांजे मथां वाजिबुल अदायगी सर्विस ऑफ दी डेट, माना कर्ज़ जे मद में जेको असां ते चार्जिस आयूं आहिनि उहे 4500 अरब रुपया। मूंखे ॿुधायो त तव्हांजो पूरे साल जो बजट जेको आहे सो 7500 ते असां सेट कयो आहे। 4500 रुगो हिकिड़नि 2-2.5 महीननि में असां जेको आहे सो विञाए वेही था रहूं। ऐं जेकॾहिं इहो ई रुझान हलियो, इहे 220 रुपए जूं ॻाल्हियूं थो कयां, 20 रुपया ॿिया ॿुधाईंदो त इहो वञी 5000 अरबनि ते बीहंदो। उन खां पोइ 4400 जेका असांजा अरब रुपया दाख़िली ऐं ख़ारिजी कर्ज़ आहिनि, उन मां असां जेकॾहिं 16900 अरब रुपया ख़ारिजी कर्ज़ो कढूं त बाक़ी कर्ज़ो तव्हांजो आहे दाख़िली। हाणे जेकॾहिं दाख़िली कर्ज़ो तव्हांजो 30,000 अरब रुपयनि ते वञी बीहे त मूंखे इहो ॿुधायो त 15 खां वठी 17% ब्याज आणियो था, त उन्हनि जे मथां हुकूमत जे लाइ पाण दुश्वारी आहे। हाणे इन ते तव्हां ॻाल्हियूं ॿुधो जेके हिते अॼु अॻुवाननि कयूं, मां उहे ॻाल्हियूं ॿुधियूं, मां बि कुझु हुन में शरीक हुउसि। उन्हनि इहे ॻाल्हियूं कयूं त अमेरिका में महांगाई जेका आहे सा 9% आहे, हिते इंट्रस्ट रेट 2% आहे। तुर्कीअ में महांगाई 44% आहे ऐं उते इंट्रस्ट रेट 14% आहे। साॻियो हाल इंडिया, बांग्लादेश, ॿियनि मुल्कनि जी हिकिड़ी कंपेयरिंग टेबल प्रेज़ेंटेशन में हुयूं। त छा पाकिस्तान ई वाहिद मुल्क आहे जेको महांगाई सां कोरिलेट छा के पियो थो करे, ब्याज जे अघ खे? त हुननि चयो पाकिस्तान बिल्कुलु ग़लति पियो थो करे, हे मुल्क असांखे तबाही जे किनारे ते वठी पिया था वञनि। शायदि जेकॾहिं ईअं ई सिलसिलो हलंदो रहियो त श्रीलंका खां असां परे न आहियूं। अॼु मां तव्हांखे ॿियूं ॻाल्हियूं ॿुधायां अंदरूनी तौर ते, स्टेट बैंक जेके ॻाल्हियूं असांखे ॿुधायूं हुयूं हुते, त स्टेट बैंक जेको आहे सो उन्हनि वापारियुनि जेके जहाज़रानी तबिके सां तालुक़ रखनि था, उन्हनि चयो त असां हितां रुपया वठी करे माण्हुनि खे कंटेनर ॾींदा आहियूं, रुपया वठी करे एक्सपोर्टर जो सामान मोकिलींदा आहियूं, पर उहे रुपया असांखे अदायगी करणी पवंदी आहे डॉलरनि में। अॼु असां जेकॾहिं उन्हनि खां $100 जे मद में जेकॾहिं पैसा वरिता, सुभाणे उन्हनि में 20 रुपए जो फ़र्क़ु आयो त असांजो 20% नुक़सान थो थिए। असां कीअं वापारु कंदासीं?
आहिस्ते आहिस्ते जेकॾहिं इहो ई हाल डॉलर सां रहियो ऐं रुपए जी अघु घटिजंदी रही त इम्पोर्ट बि बंदि थी वेंदो, एक्सपोर्ट बि थियण जहिड़ो न रहंदो। उन खां पोइ इहे ॻाल्हियूं बि कयूं त स्टेट बैंक जेको आहे सो $50,000 ताईं कैप कयो आहे। इन खां मथे का बि जेको आहे जबर साहब इहो ॿुधाए जो क्विकली जेका ही सॼी सूरत हाल मां ॿुधायो पिया, हिकु ॿियो जेको मामिलो रिसेंटली साम्हूं आयो आहे ब्लूमबर्ग जी रिपोर्ट जंहिंमें पाकिस्तान खे उन्हनि मुल्कनि में रखियो वियो आहे जेको कर्ज़ वापसि न ॾेई सघंदा ऐं डिफॉल्ट जो ख़दशो ॾेखारे वियो, हुन में पाकिस्तान चौथे नंबर ते आहे। उन बाबति कहिड़ा मामला साम्हूं आया आहिनि? देखो मामला ये साम्हूं आया त जेकॾहिं पाकिस्तान हिन तमामु फास्ट ट्रैक ते कुझु अरब डॉलर जेके आहिनि से कंहिं बि इंट्रेस्ट, अॼु ताईं इहे ॻाल्हियूं मां ॿुधूं त कंहिं बि इंट्रेस्ट जे अघ ते, छाकाणि त इहो ॿुधायो वियो त पोइ हुकूमत में 13% ते बि डॉलर कर्ज़ वरितो वियो हो। त जेकॾहिं हिन वक़्तु असां रोशन डिजिटल पाकिस्तान वग़ैरह में जेके ॾियूं वेठा रेट्स उहे 8-9% अथव। त उन्हनि चयो जॾहिं 9% असां माण्हुनि जा रखियल पैसनि ते ब्याज पिया था ॾियूं त कुझु अरसे लाइ जेकॾहिं इन ब्याज ते पैसा वठी करे बैंकिंग सिस्टम जेको आहे सो उनखे महफ़ूज़ कयूं त जीअं आयल शयुनि खे क्लियर करे सघिजे। इहो बि ॿुधायो वियो त पोर्ट ते माल पिया आहिनि, माण्हू पैसा खणी बैंकुनि में पिया था वञनि त असांखे पंहिंजा डॉक्यूमेंट्स ॾियो त असां माल चकायूं। बैंकूं जेके आहिनि से नथियूं ॾियनि, चवनि थियूं स्टेट बैंक जी इजाज़त कोन्हे ऐं मुख़्तलिफ़ मद सां मुख़्तलिफ़ हवाला ॾिना विया, जंहिंमें मां थोरो सवली सिंधीअ सां चवंदुसि त कुझु शयूं जेके मशीनरी हूंदियूं आहिनि, स्पेयर पार्ट्स हूंदा आहिनि, इक्विपमेंट्स हूंदा आहिनि, उहो हिकिड़ो ख़ासि चैप्टर तहत ईंदा आहिनि, जंहिंजी टोटल इम्पोर्ट $15 बिलियन आहे साल में। उन ते पाबंदी लॻी वई आहे। इहे शयूं पहिरें खां इजाज़त वठे बग़ैर नथियूं आणे सघजनि। त हिन वक़्तु स्टेट बैंक जो जेको निज़ाम आहे उन निज़ाम में एतिरी त सख़्ती अची चुकी आहे जो तक़रीबन वापार जेको आहे ख़ासि करके ॿाहिरां ईंदड़ शयुनि लाइ त मुश्किल थी वियो आहे। ऐं ज़ाहिर उहो हिन वक़्तु नज़र अचे पियो। बिल्कुलु अवां दुरुस्त शांति कई, वॾी महिरबानी अवां जी। थैंक यू सो मच जबार मेमण साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। जेका हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई हिन हुकूमत जे अचण खां पोइ मुसलसिल डॉलर जे अघ में इज़ाफ़ो थियो ऐं उहो हिन वक़्तु ताईं जारी आहे। उन सबबु पाकिस्तान ते कर्ज़ में वधीक इज़ाफ़ो थींदे नज़र अचे पियो ऐं ईंदड़ ॾींहं अञा वधीक ॾुखिया नज़र अचनि पिया अगरि सियासी तौर ते मुल्क में इस्तेहकाम पैदा न थियो त। इन सां प्रोग्राम जो पंहिंजे ते पोइ पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त।